नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर एगो बहुत ही शानदार खबर आप सब खातिर लेके आयल बनी हम। जी हाँ, फिल्म के खबर बाई जो कि लंदन में शूटिंग भय रहे और ई फिल्म में लंदन के नाम भी बा। जी हाँ, दुल्हनिया लंदन से लाएंगे, ई फिल्म के नाम रखल गईल बा खेसारी लाल यादव जी के। आखिरी फिल्म बा जो कि लंदन में शूटिंग भय रहे और आज फाइनली एकर ऑफिशियल फर्स्ट लुक ट्रेलर लुक आ चुकल बा, जोना के निर्माता बढ़े अभय सिन्हा जी, शिवांशु पांडे जी, समीर आफ्ताब। जी हाँ, पोस्टर आप लोग सामने स्क्रीन पर देख सकतानी। पोस्टर में बीच में खेसारी लाल यादव जी, साइड में मधु शर्मा और साथ में एगो इंग्लैंड के मॉडल भी बड़ी जो कि एमे मेन लीड के किरदार भी निभा रहल बड़ी, ऐसा पता चलल बा। फिल्म के म्यूजिक राइटर डायरेक्टर रजनीश मिश्रा जी बाड़े और फिल्म आप लोगन के बीच में बहुत जल्द आवे वाला बाड़ी ट्रेलर के रूप में। जी हाँ, फिलहाल तो अभी सिनेमा हॉल में आज से ही खेसारी जी के आज की धमाल मचा रहल बड़ी, कई जगह पर हाउसफुल भी गईल बा और दर्शक लोगन के जोन एक्सलेंट परफॉर्मेंस होला उ रिव्यू मिलल बा। तो उ बाद ता अभी चलते बा, बाकी अगला फिल्म के भी धमाका हो चुकल बा, दुल्हन लंदन से लाएंगे। तो देखल जाए कब तक एक ट्रेलर आवता, कब तक एक रिलीज डेट के अनाउंसमेंट होगा था। फिलहाल जितना अपडेट हमरा मिलल वो आप लोगन के बता देनी, पोस्टर आप लोगन के दिखा देनी। अपडेट पसंद आयल बा तो लाइक करें, चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दी। मिलम अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।